हाँ, समुद्र मंथन कैलियो है। और अमृत निकल गया। अमृत निकलियो। आय भाई, समुद्र मंथन कैल हो, चला ठीक है, कोई बात नहीं। अमृत निकलल हो, चला ठीक, कोई बात नहीं। अमृतिया पीती के पीती अमृतिया? हमरा लगा हाउ कि उ पुराना जमाना में डॉक्टर साहब दवाइया में ना घोटलथिन, उ इतनी को कटोरिया में रहल ओरा से घोट देलखिन, ओकरे से घोट घाट के तना कौन सा नमक काट देलखिन। लगी हुई हवा, वही लगी हुई। महागठबंधन में बड़ी उलझन हो, बोल कुछ रहलो है, कर कुछ रहलो है, आ हो कुछ आउए रहलो है। समझे में नहीं आ रहलो है कि के कुछ बोलतो, कोई कुछ करतो, आ के कुछ लिखतो। देख लहू, 5 गो पार्टी है, 6 गो। कोई कर रहे हम 60 सीट लेवे, कोई कर रहे हम 40 गो लेवे, कोई कर रहे हम मुख्यमंत्री बनबे, कोई कर रहे हम उप मुख्यमंत्री बनबे, आ एगो कर रहे हम कुछ बोलबे नहीं कर। अजीब हाल है। इतना उलझन, इतना कंफ्यूजन पैदा हो रहे है कि समझे में नहीं आ रहे है जनता के कि काहे ला कोची चाहत। सबसे बड़ा सवाल है कि तेजस्वी यादव के देख लो, एक पट्टी करलथिन है, हम मुख्यमंत्री कैंडिडेट हैं, कांग्रेस करल है कि ना, ऐसे कैसे हम ना बोलेंगे, हम मानवे नहीं करेंगे। अब देख लो, 4 दौर के बैठक हो गई, 5वां दौर के बैठक जब हो गई तो अंधरिया में हो गई, कोई पत्रकार उत्रकार ना आई है। मौर्या होटल में बैठक होलो अंधरिया में, एकदम चुपचाप सन्नाटा में, एकदम कोई किंतु परंतु नहीं। निकलथुन प्रदेश अध्यक्ष तो कुछ कहलथुन आय कहला कि समुद्र मंथन होले है। हाँ, समुद्र मंथन कैलियो है और अमृत निकल गया। अमृत निकलियो। आय भाई, समुद्र मंथन कैल हो, चला ठीक है, कोई बात नहीं। अमृत निकलल हो, चला ठीक, कोई बात नहीं। अमृतिया पीती के पीती अमृतिया? और विष भी तो निकला है। विषबो तो निकल रहे हो, विषियो तो निकल रहे हो रमेश है। विषिया के धारण करथिन, महादेव के बनथिन, बहुत बात है। मंदार पर्वत के है कने गलथिन उ, जरा से घोटैले समुद्रबा आई के घोटलथिन है। एक पट्टी दानव हलथिन, एक पट्टी दैत हलथिन। तो कौन देव हथिन, कौन दानव हथिन? देव हथिन, कौन दानव हथिन? क्लियर होना चाहिए ना जी। यह सब बात के आज हमनी क्लियर करे लगी दोनों भाई फिर से जमा होलियो है, एकदम ठेठ मगहिया में क्लियर कर बोल। क्लियर होते ना होते तब फिर अगला वीडियो में होती, आज ना होती तब फिर नजर बनैले रह भाई, फिर जो है ओकरो से ना होती तो अगला वीडियो में होती। का मनीष भाई बात तो काल काल लग रहा है भैया। देखा जो बैठक कल होले एकदम मध्य रात्रि बैठक कहाँ होले? समुद्र मंथन। समुद्र मंथन और अध्यक्ष जी एकदम निकल के कई दिन को जी समुद्र मंथन हुआ है और उससे अमृत निकल, माने अमृत निकल गए, विष भी निकल रही है, तो वो विषवा पिलकई कौन? हाई करे विषवा। हाँ, मंदार पर्वत तो एक तरफ देव एक तरफ दानव, तो कौन देव कौन दानव? हाँ, एकदम ये ऐसन एकदम जाल बनल है ना, जैसे को बम्मा तो देख ले। हमरा लगा हाउ कि उ पुराना जमाना में डॉक्टर साहब दवाइया में ना घोटलथिन, उ इतनी को कटोरिया में रहल ओरा से घोट देलखिन, ओकरे से घोट घाट के तना कौन सा नमक काट देलखिन। लगी हुई हवा, वही लगी हुई। देख ना, ऐसन कंफ्यूजन में सब है ना, लगी थी ना कि का फैसला ले का ना ले, क्लियर ना कुछ होते। एकदम एगो एटम बम्मा ना देखला है, धगवा बंधल बंधल बंधल, ठीक है। इतना ना बार लपेट रहे हैं हम लोग उसको, ऐसा ऐसा लपेट रहे हैं, लपेट ले रहे, लपेट रहे, कहीं ऐसा ना हो कि लपेट लपेटते उस सुतली बम बन जाए, अब ब्लास्ट कर जाए ना। उससे पहले हम लोग उस सुतली को धीरे धीरे जो है खोल देंगे ताकि बम नहीं बने। भाई बिहार के बात है, अपना बिहार है यार, कैसे बम बने देंगे? बम बने देंगे, बम नहीं बनना। वही बम वाला तो आज हमनी वो बम के बने न दे, धागा धागा करके रख देंगे, मतलब खोल खाल के रख देंगे, रई रई उड़ा रई रई उड़ा देंगे, अथी करे। तो आज वही बात पे टॉपिक पर डिस्कस भी करबे कि आखिर काहे इतना घोर पेच काहे हो रहा है। ठीक है, कांग्रेस तेजस्वी के लेके कही थे कि मुख्यमंत्री है या नहीं ना, हम मानवे नहीं, मनवे नहीं करेंगे, हम तो मनवे नहीं करते, हम तो मनवे नहीं करते। नहीं। और वही मनोज झा के सुन ला या आओ भाकपा माले के नेतवन के सुन ला, सबका कही देते ना, सानी जी के सुन ला। हाँ, सब कहते दिन कि तेजस्वी जी मुख्यमंत्री और साहनी जी उप मुख्यमंत्री। कांग्रेस कही थे कौची हम मनबे नहीं करेंगे, मनवे नहीं करेंगे। तू जितना बैठक कर ले लेकिन हम मनवे नहीं, मनवे नहीं करेंगे। बोले भी बात यही। मनोज झा के सुन ला बयान, कई मंच से दिला कौची बिहार के जरूरत है तेजस्वी। आज तेजस्वी सेना, डिजिटल सेना भी लॉन्च हो। हाँ, डिजिटल सेना। हाँ, डिजिटल लड़ाई हो तो घर के डिजिटल सेना देखते हैं। हाँ, एगो डिजिटल सेना भी इधर से लॉन्च, डिजिटल लड़ाई हो तो आप फेसबुक पर गोली उली सब चल जीते, फेसबुक पर अब गोली बम भी लगते फेसबुक पर। हाँ भैया, तो बीजेपी के तो बड़ी नुकसान होते है, कार्यकर्ता सब एक्टिव हो रहा है। हाँ हाँ, डिजिटल रूप से जितना कार्यकर्ता है सबको एकजुट किया जा रहा है। हाँ, एकदम वहाँ जो है एकदम इजराइल ईरान वाला, यानी भारत पाकिस्तान वाला चलेगा, वहाँ मारे बम के गर्दा उड़ा देंगे, लेकिन खाली फेसबुक पर। फेसबुक पर माने सामने सामने से ना, फेसबुक पर जो फेसबुक, हाँ, जो करना है फेसबुक पर, माने डिजिटल फोर्स तैयार। हाँ, सब तैयार कर ले, लेकिन कांग्रेस कही थे हम मनवे नहीं करेंगे। अंतिम नतीजा वो है कि हम मनवे नहीं करेंगे। कांग्रेस का कही था, एक तरफ तू सुन लेला मनोज झा के, बिहार के जरूरत है तेजस्वी, बिहार घर तेजस्वी जो है घर घर तक पहुंच गए, ठीक है। तेजस्वी यदि सीएम फेस नहीं होंगे तो भारी नुकसान होगा, ठीक है। दूसरा तरफ तू देखला कांग्रेस के, कांग्रेस सब बैठक में जाई थे, बगल में बैठी थे, सट्टी लड़ावी थे, ओकर बाद कही थे कि हम मनवे नहीं करें, हम तेजस्वी को सीएम नहीं मान। आज का कल तेजस्वी जाना ही कलथिन की 17 महीना में जो हम कैलिए है, हाँ, वो हमारे 2% ना है, 2% ना, 2% भी नहीं है। 17 महीना में जो हम नौकरी उकरी इतना दिया है, हाँ, वो 2% भी नहीं है। मैंने उनका कम्मा के 2%, हाँ, मतलब उनमें जो पोटेंशियल है, क्षमता है, क्षमता है, हाँ, उसका 2% भी नहीं था। अपने यानी का 98% बाकी देखना है, अभी बचा के रख ले हैं। अपना सरकार आवेगा तब वो कहें 98% निकलेगा। अब देखो कांग्रेस, कांग्रेस के का है, अल्लाह बरू जो प्रभारी हथिन बिहार के, कई कार्यक्रम में पहुंचल हथिन, बैठक से जब बाहर निकला हथिन महागठबंधन के, सवाल उनका से जब हो जाए या प्रदेश अध्यक्ष से हो जाए, तो कहा हथिन कि मुद्दों की बात होनी चाहिए, सीएम फेस की बात को टाल दे हथिन, बात ये न माना हथिन, ठीक है। एगो निजी चैनल पे अल्लाह बरू इंटरव्यू दै हथिन, पूछल गेली सवाल, तो कहा हथिन कजी कि सब पार्टी के अपनी अपनी खासियत होती है, माने सब पार्टी के अपन अपन खासियत होता है, और वही खासियत से जब सब मिल गए हैं तो महागठबंधन बना है, ठीक है। किसी एक के बिना किसी का काम नहीं चलेगा, ठीक है। अच्छा बात भी बोल रहे थे, लेकिन जब सीएम फेस के बात करल गेलै तो ना हाँ में जवाब दिलथिन ना ना में जवाब, बतिया टाल गेलथिन, हम बोलबो नहीं करेंगे, हम बोलबो नहीं करेंगे। ई स्थिति में अभी ई ओहा पोह की स्थिति में राजद के बहुत ज्यादा नुकसान है। अब सबसे बड़ा उलझन की स्थिति यहाँ पैदा हो रहा है कि अच्छा ठीक है ना दबो, हाँ, आधा जनता कह रहे है कि तेजस्वी यादव मुख्यमंत्री, हाँ, कांग्रेस के समर्थक कहते कि ना भाई हमारे तो हो सके चुनाव जीतला के बाद कांग्रेसों को मुख्यमंत्री बन जाए। सही बात, वोटवा आदमी देवे जैते हाँ, तो दिमागवा में बतिया तो रहबे न करते हो, हाँ, कि हम तेजस्वी यादव के नाम पर वोटवा दिया है कि कांग्रेस के नाम पर वोटवा दिया है, मुख्यमंत्री के बनता है। हाँ, कंफ्यूजन में, कंफ्यूजन में है। हाँ, तो इधर कंफ्यूजन में वोटिंग वो हो जीती, आ कहीं कंफ्यूजन में वोटिंग हो भाई तो फिर एनडीए वाला बटा मत दाब जाए कंफ्यूजन में, भारी नुकसान, नुकसान हो जाता है। बिल्कुल, अब यही काहे नहीं समझ में आवी थी कांग्रेस वाला के और राजद वाला के, और समझा ना पावी थी कौन समन्वय समिति अखनी बनलन है, नेता तय कर दिलन तेजस्वी के कि तेजस्वी समन्वय समिति के नेता होंगे, ठीक है। रैली कहाँ होगा, कब होगा, ये सब तय कौन करेगा, कौन सीट पर कितना लड़ेगा, सब तेजस्वी, सब समन्वय समिति तेजस्वी। हाँ, लेकिन नेता हुआ थी तो फैसला तो अंतिम उन करे लगता भी है, हाँ, लेकिन अधिकार क्षेत्र नहीं है कांग्रेस के, हाँ, उनका उतना वोट न है, हाँ, समन्वय समिति में, हाँ, जितना तेजस्वी के, हाँ, तेजस्वी के देखल जाए तो साहनी भी देथिन समर्थन, हाँ, माले वाला भी देथिन, साहनी कुछ दिन में रहथिन ता ना देथिन समर्थन, हाँ, अभी के हिसाब से अगर देखा जाए बेचारा के कोई पूछ रहा है तो अब वो स्थिति में कंफ्यूजन यहाँ पे आयल है कि समन्वय समिति के मतलब का रहा है। अभी एगो देख लूं कि भाकपा माले के महासचिव एगो बयान दिलथिन हल, कहलथिन कौची कि 45 से 50 सीट पर हम चुनाव लड़ेंगे, हाँ। अपने सिंबल पर। एकरा पर भारतीय कम्युनिस्ट पार्टी के जो महासचिव हथिन राम नरेश पांडे, उ का कहलथिन, आँखिया देखलथिन कैसे, एकदम आँखिया देखल ऐसे करके कहलथिन का समन्वय समिति का उल्लंघन है, हम जाएंगे तेजस्वी जी के पास जाएंगे कि काहे ऐसा बात बोल रहे हैं। एगो बात बताइए, हमारे पास चलतू ना। हाँ। तब बिहार में 243 का जगह 1000 सीट बढ़वा दो, साहब लड़, जितना लड़े ला उतना हाँ, साहब लड़, देख लेबे के कितना पानी में है। पानी में। लेकिन सवाल है कि कुछ है नहीं, हमनी के पावर नहीं। 243 गो है विधानसभा में, ओकरे में लड़। 50 गो लेबू, 7 गो लेबू, बाकी की करती घंटा डला। तू हमरा कितना देहू, हम तोरा कितना देम, यही में चली थे। अब सीएम फेस के मुख्य जो कारण है वो तू बतावा कि काहे जो है अभी तक क्लियर ना हो पाई थी कांग्रेस के तरफ से, काहे कि भाकपा माले माले ये सब तो तैयार है। हमरा जैसा लग रहा है कि बहुत सारा स्टेट में जे बीजेपी के रणनीति हलै, जैसे पिछला बार मध्य प्रदेश में भी हमनी देखलिए, दिल्ली में भी देख लेलिए चुनाव में, या कहीं भी बीजेपी के जो रणनीति है कि एक सिंगल फेस पे चुनाव लड़ता है जो पॉपुलर फेस होता है। हाँ। पॉपुलर फेस मोदी, हाँ, ठीक है, उनके नाम पे चुनाव लड़ा, सीएम फेस अनाउंस नहीं किया। होता क्या है कि उसमें कार्यकर्ता सब एकजुट रह जाए। हाँ। ऐसे अभी मान लो कि तेजस्वी यादव के घोषणा कर दबल जाए सीएम फेस, ठीक है, तो कांग्रेस वाला सुस्त तो पड़ हो सके जे तेजस्वी के ना चाहा है महागठबंधन के कार्यकर्ता वो सुस्त पड़ जीती, हो सके उन्हें बदल भी जाए। हाँ बिल्कुल, ये तो सही ऐसा हो बात, सकता। सही बात बोली था। तो वह रणनीति जो है बीजेपी के सब चीज पिछला 3-4 साल में अगर देखबी ना तू उठा के गौर से, तो बीजेपी के जितना रणनीति है, हाँ, ओकरा महागठबंधन के सब पटिया, चाहे कांग्रेस रहे, चाहे आरजेडी रहे, चाहे कोई रहे, बीजेपी के ही कॉपी करके चल रहे। डिजिटली रूप से बीजेपी जितना मजबूत है अभी, हाँ, एकरा पीछे कारण की है, 5 साल पहले से सोच रहे, सोच ले, बिल्कुल ओकरा पीछे काम भी कर रहे, काम कर रहे। कि सब डिजिटली रूप से कमजोर है का है, हाँ। अब शुरुए के के काम जे बीजेपी छोड़ दिल की अब सोची था। हाँ, हाँ। तो अब बीजेपी के कॉपी कर रहे सब। हाँ। ठीक है, हाँ। तो उहे कॉपी करे के चक्कर में चाह रहे कांग्रेस की हम सीएम पद के घोषणा नहीं करिए, एगो राहुल गांधी या नाम पर लड़ जाए, लालू यादव के नाम पर चुनाव लड़ जाए, हाँ। ओकर बाद में जगरा बनावे खुद ओकरा बने भी का दिक्कत है? तेकर नुकसान ना होता है। हाँ, नुकसान भी है, फायदा भी है। फायदा का है? फायदा वह है कि कार्यकर्ता सब एकजुट रह जीते। अब अभी घोषणा कर देते है तो हो सके कहे कि ना भाई काहे दमी तू। अच्छा, अगर नुकसान के बात करल जाए तो नुकसान का है? नुकसान बहुत है। कौची नुकसान है कि तेजस्वी यादव अभी नहीं बोल रहे है कांग्रेस वाला कि हम ना ना हम नहीं मान रहे, और तेजस्वी यादव के समर्थक सब कांग्रेस वाला से नाराज हो। हाँ, ठीक है, हाँ, तो सपनमा चूर हो सका है, कांग्रेस को हो सकी सीटवा कम मिले, पिछला बार जैसे होले हालिया वह हाल हो जीते कांग्रेस के, सीटवा कम मिलता है। ठीक है, चूंकि जहाँ आरजेडी है मजबूत, जहाँ आरजेडी के कैंडिडेट बा है वहां तो सब दे देती वोटवा, बिल्कुल, और जहाँ कांग्रेस के कैंडिडेट बा है, ठीक है, तो आरजेडी वाला वहां सपोर्ट अगर ना करे, ना करते, हाँ, ठीक है, तो सीटवा तो लूज होती, लूज हो जाते, हाँ। अब लूज हो गए तो जैसे सीटवा लूज होते तो आंकड़वा भी तो घटती बहुमत बाबला, तो नुकसान तो ये है। बिल्कुल, हमारा जो लगा है भैया कि तेजस्वी यादव के अगर मुख्यमंत्री ना प्रोजेक्ट करे तब भारी नुकसान का है, वो भी बता सकते। भारी नुकसान इसलिए है कि जितना यादव समुदाय में तेजस्वी के लेकर के स्वीकारता है कि हाँ तेजस्वी हमारे नेता है, तो कर अगर मानला कि तेजस्वी के प्रोजेक्ट ना करते तो यादव भटक जाते ना, भटके वाला यादव ना भटकते, यादव ना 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 एकदम एकजुट है यादव। अब ठोक, हाँ, ठोक के आरजेडी के देती, ये सब से कुछ होवे वाला ना है, माने यादव हिले वाला आरजेडी के ठोक के देती, बाकी के देती कि ना ओकर गारंटी हम नहीं ले, माने यादव हिले वाला ना, आरजेडी के ठोक के देती अबरी। अच्छा, हाँ, आप आरजेडी के यादव के पूरा मूड हो गए कि हमरा फिर से सत्ता में आना है, फिर ललटेनिए जरी जो होवे सत्ता में यादव को आना है। समझ गया है। हाँ। सत्ता से दूर रहेंगे ज्यादा दिन तो उतना ही मजबूर रहेंगे, वैल्यू खत्म हो जाएगा, उतना ही मजबूर रहेंगे। हाँ। इसलिए उसको सत्ता में आना है यादव को, और यादव इधर उधर भटक नहीं रहा है, एकदम एकजुट है, यादव भटके वाला भी नहीं, कहीं नहीं। एक चीज है, सब जाति जो है एने से ओने, एने से ओने हो जातो, यादव एकदम डटल के डटल खुटा गाड़ के बैठा खाटी है सब हो, सब ना जीती कर यादव खाटी कावे से बीजेपी के जदयू के कितनो पद दे देथिन मुख्यमंत्रियों के ना, तो उ लालू यादव ऐसा नाम है ना, हाँ। ठीक है, हाँ। कि जब तक लालू जी रहेंगे तब तक तो एन्ने उन्ने ना हिलेगा भाई। यादव सब लालू है। हाँ। अब अभी तेजस्वी के जो युवा जोश फैले है, जितना हमलावर हथी सरकार पर, जितना मने ताबड़तोड़ बैटिंग, छक्का पर छक्का, छक्का पर छक्का, परिवार बाद में भी घेरे के कोशिश है का कर थे 2 दिन से है। परिवार बाद दामाद को मलाई दे रहे हैं, हाँ। रेवड़ी दे रहे हैं, जमाई आयोग, जमाई आयोग बना रहे हैं, हैं? बहनोई आयोग बना रहे हैं, बोला थे ना। तो परिवार बाद में भी तो घिरिए गए है। हाँ, ये बात तो है। अच्छा, तो ये देखा कांग्रेस अगर मान ला कि प्रोजेक्ट ना करी थे, ठीक है, चुनाव में नफा नुकसान भी अपन जगह पर है, ठीक है, लेकिन कितना सीट पर कांग्रेस लड़ते का लगा हुआ तो? देख, सीटवा के बात करिए दोसर वीडियो बा। हाँ। कि वीडियो में ज्यादा लंबा खिंचा जीतो, लेकिन हमरा जे हिसाब से लग रहा है हाँ। कि सम्मानजनक 125 से 125 से 150 सीट पर आरजेडी लड़ेगा। 125 से No doubt. 125 से 150 सीट पर आरजेडी लड़ेगा। और 100 गो में बाकी के, अब बाकी 100 को बचला है, 43 गो अगर लेकर के चलमू तो बाकी 100 गो बचल है। माने 100 गो बचला है, या मान के चलो कि 125 125 लेके चलो तो 125 गो बचती, 120 गो बचते। हाँ। बचती ना, उतना में सबके मैनेज करे पड़ते सबके उतना। 125 से कम में, 120-25 से कम में तो एकदम आरजेडी तैयार ना हो। ना, ये तो बड़ी लंबा थोड़ा विश्लेषण के हाँ। वीडियो बनावे के पड़तो कि हाँ। आखिर केकरा कितना सीट। दूसर दिन, दूसरा दिन अभी उलझनवा वाला गठिया जो है वो खोले के खोल। हाँ। तो अब खुलेगा कैसे ये उलझन का गांठ जो है, हाँ। ये हर चुनाव चलेगा। हाँ। ठीक है, जब तक आचार संहिता का नहीं हो जाता है, घोषणा ना हो, घोषणा नहीं हो जाता है, जब तक आचार संहिता चुनाव वाला नहीं लग जाता है तब तक ये उलझन वाला गांठ खुद चलेगा। जैसे एक बार चुनाव का घोषणा होगा ना, हाँ। ठीक है, उस समय एक साथ मान जाएगा तेजस्वी पर, कोई उपाय नहीं है कांग्रेस के पास। कांग्रेस के पास कोई उपाय नहीं, वो कहते कि ना तू ना ही मानवी, ना मानवी तेजस्वी के चेहरा पर जीतियो जमी तो सीटवा तो तेजस्वी से कमे न रहता, कमे न रहता तो का करमी। अच्छा, तो कहीं ये भी तो हो कि कांग्रेस जो है महाराष्ट्र वाला खेल करेला चाहा है ना, यहाँ बिहार है, यहाँ अबरी भर उपाय ना है, अबरी भर ना उपाय ना, अबरी भर मजबूरी है कांग्रेस के तेजस्वी, अबरी भर कांग्रेस। हाँ, कोई उपाय न है। ऐसा ना भोकाली टाइट कर दिलथिन ने हाँ। तेजस्वी जी, हाँ। कि कोई उपाय नहीं। वो कहा है ना मन, ना मनमी, हाँ। ना मनमी तो ले, मैंने गर्दनिया धर लिया था। हाँ, ना मनमी तो ले। अब कांग्रेस लैलके यहाँ योजना सोचिए रहे, कांग्रेस योजने बना रहे हल कि हम 2500 देवी, 2500 देवी, आरजेडी जेल पीछे करके घोषणा कर देती दे रही है अभी। हाँ, घोषणा करे में कुछ कौची है, बहुत पहले जो ये देखल राजद बहुत पहले घोषणा कर दिल के वाला। तो वो सब जितना कांग्रेस चलती वो से लैथिन। हाँ। वहाँ लगल है वहाँ आदमिया की की चर्चा है वहाँ, वहां से जैसी चर्चा हो भाई यहाँ भाई यहाँ पीछे में घोषणा हो जी तू पहले तू अपन देखी तरह और मजबूरी हो तेजस्वी, कोई उपाय ना हो, छटपटैला से कुछ होवे वाला ना। तो राहुल गांधी के कितना यहाँ है, राहुल गांधी घूमथिन तो पता चल जैते, जे भी महागठबंधन में न रहथिन तब उतना भीड़वा जुट जीती का जुट जेते। सही बात। महागठबंधन में हथिन, महागठबंधन के नेतवा हथिन तब भीड़वा जुटा है, भीड़वा जुटा है, नहीं तो ना जुटती भैया। कितनो कुछ रहती, कितना जमीनवा पर कांग्रेसवा अभी आई जाके देखी ने कैसे काम कर रहे है तो सब जिलाध्यक्षवन साहब तो हमनी देख रही अखिया से ना। अभी समय लगते तब धागा तो पूरा चुनाव तक के चलतो ही खोले में समय लगता है। एक के वीडियो से ही धागा तो खुलते नहीं, काहे कि कांग्रेस वाला ऐसे नहीं धागे कस दल के ना, और आरजेडी वाला मिलके कि धागा खोले में खोले में खोले में खोले में वक्त लगता ना। एक पट्टी से खोलबो करबी तो दूसर पट्टी से फिर लपेट देती हूँ। तो चुनाव के पहले तक खुल जाता है, आचार संहिता के घोषणा होवे से पहले खुल जाता। हाँ, हमनिए खोलबै बोलबै हमनियो, या वो हो सके खोल जाए, सब मिलके एक जगह आवे, हाथ उठावे जी हमारा नेता ही है, हो गया बात। अब देखे वाली बात ये है कि विधानसभा चुनाव से पहले धागा हमनी खोला ही है कि कौन सीएम फेस होंगे, कांग्रेस का भी फैसला ले है या फिर कांग्रेस से खुद खोल दे है ये धागा। फिलहाल चलो। वीडियो में इतना ही, धन्यवाद। दूसर वीडियो में मिले ही बहुत जल्दी। प्रणाम।